तेषां सततयुक्तानां भजतां प्रीतिपूर्वकं ददामि बुद्धियोगन्त येन मामुपयान्ति ते तेषां यडु दीर्घ तेषां सततयुक्त युक्तानाम युमेले मेले आघात युक्तानाम भजताम इली भ महाप्राण ह्रस्व भजताम प्रीति पूर्वकम प्रीति प्री दीर्घ पूर्वकम पु दीर्घ भजताम प्रीति पूर्वकम ददामि बुद्धि योगं ದದಾಮಿ ಇಲ್ಲಿ ಮೀರಸ್ವ ಉಳಿಬೇಕು ಅಂದರೆ ಮುಂದಿನ ಶಬ್ದ ಅದಕ್ಕೆ ಜೋಡಿಸಿ ಹೇಳಬೇಕು ದದಾಮಿ ಬುದ್ಧಿಯೋಗಂತೈ ಅನುಸ್ವಾರದ ಉಚ್ಚಾರಣೆ ಕಡೆ ಗಮನ ದದಾಮಿ ಬುದ್ಧಿಯೋಗಂತೈ ಏನ ಮಾಂತೇ ಏನ ಏನ ಅಂತ ಇಲ್ಲ ಇಲ್ಲಿ ಏನಿದೆ ಏನ येन मामुपयान्ति ते नोडोण श्लोक मोम्मे मूलगीतया प्रकार तेषां सततयुक्तानां भजतां प्रीतिपूर्वकं ददामि बुद्धियोगन्तं येन मामुपयान्ति ते तेषा मे वानुकम् पार्थम् अहमज्ञानजन्तमः नाशयाम्यात्मभावस्थो ज्ञानदीपेन भास्वता तेषां मे पार्थम् तेषामेवा మొదల్నే నాలుగు అక్షర దీర్ఘ. తెన్ంతరం ష్ మోర్ధన్య శ్ ఆకార దొండిగే దీర్ఘ. తేషామేవా ముందే నుకం పార్థం నుకం పార్థం అహమ జ్ఞానజంతమహ अथवा అహమ ज्ञान जन्तम मो मेले आघात अहमन् ज्ञान जन्तमन चरण नोडोण नाशयाम्यात्मभावस्थो यां्यात्म भावस्थो नाश याम्यात्म यात्म यां मेले गमन ಯಾಮ್ ಯಾ ಎರಡು ದೀರ್ಘ ದೀರ್ಘ ಬಂದು ನಂತರ ಆಘಾತ ಬಂದಿದೆ ಅದೇ ಅಕ್ಷರಗಳ ಮೇಲೆ ನಾಶ ಯಾಮ್ಯಾತ್ಮ ಭಾವಸ್ಥೋ ಭಾ ಮಹಾಪ್ರಾಣ ದೀರ್ಘ ಇಲ್ಲಿ ಭಾವ ಬೇಡ ಭಾವ ಭಾ ಸ್ಪಷ್ಟವಾಗಿ ಕೇಳಿಸ್ಬೇಕು ಭಾವಸ್ಥೋ ಮೇಲೆ ಆಘಾತ ಭಾವಸ್ಥೋ ಕೊನೆ ಚರಣ ಜ್ಞಾನ ದೀಪೇ ಜ್ಞಾನ ಅಥವಾ ಜ್ಞಾನ ದೀಪೇ ಭಾಸ್ವತಾ ನೋಡೋಣ ಪೂರ್ತಿ ಶ್ಲೋಕ ಮೂಲಗೀತೆಯ ಪ್ರಕಾರ ಮೂಲಗೀತೆಯ ಪ್ರಕಾರ ಹೇಳಬೇಕಾದ್ರೆ ಮೊದಲನೇ ಎರಡನೇ ಚರಣ ಯಾವ ರೀತಿ ಬರ್ತಾ ಇದೆ ಅದರ ಮೇಲೆ ಗಮನ ಕೊಡಿ ತೇಷ पार्थमहमज्ञानजन्तमः नाशयाम्यात्मभावस्थो ज्ञानदीपेन भास्वता अर्जुन उवाच परं ब्रह्म पवित्रं परमं भवान् पुरुषं शाश्वतं दिव्यम् आदिदेवमजं विभुम् श्लोककु अर्जुन उवाच परं ब्रह्म परन्धाम धाम धा महाप्राण दीर्घ बर्बेकु परं ब्रह्म परन् धाम पवित्रं परमं भवान् पवित्रं विमले आघात पवित्रं परमं भवान् पुरुषं शाश्वतं दिव्यं दिव्यं दिमले आघात दिव्यम् आदिदेवमजौ विभुम् आदिदेवमजौ अनुस्वारद उच्चारणे नासिकावरिति आदिदेवमजौ विभुम् ನೋಡೋಣ ಮೂಲಗೀತೆಯ ಪ್ರಕಾರ ಮೂಲಗೀತೆಯ ಪ್ರಕಾರ ಹೇಳಬೇಕಾದ್ರೆ ಏನು ಬದಲಾವಣೆ ಆಗಬೇಕು ಅದನ್ನು ನೋಡುವ ಮೂರನೇ ಚರಣ ಎಂಡಾಗ್ತಾ ಇದೆ ದಿವ್ಯಂ ಈ ಶಬ್ದದ ಮೇಲೆ ಕೊನೆಯ ಚರಣ ಪ್ರಾರಂಭ ಆಗ್ತಾ ಇದೆ ಆದಿದೇವ ಆ ಸ್ವರದೊಂದಿಗೆ ಮೂಲದಲ್ಲಿ ಹೇಳಬೇಕಾದ್ರೆ ದಿವ್ಯಂ ನಲ್ಲಿನ ವ್ಯಂಜನ ಮ ಮುಂದಿನ ಚರಣದ ಆ ಸ್ವರ ಆ ಜೊತೆಗೆ ಸೇರಿ ಅದು ಪೂರ್ಣಾಕ್ಷರ ಮಾ ಆಗುವುದು एक नोडोण मूलीति हे अर्जुन उवाच परं ब्रह्म पवित्रं परमं भवान् पुरुषं शाश्वतं दिव्यमादिदेवमजं विभुं पुरुषं शाश्वतं दिव्यमादिदेवमज विभुं